केरकियो, जिया नू बरय चाला आयो। एकसन छल केरकियो, काया नू बरय बंगा आयो। जिया उइय्यय दिननी, काया उइय्यय दिननी, जिया उइय्यय दिननी, काया उइय्यय दिननी, एकसन छल केरकियो, जिया नू बरय चाला आयो। जेतेक आलर नीम बरचका रअदर, चाला आयो टिकरी टिकरी, आदिवासी के निकाल के, निकालो, आ बरका ग्राम के निकाल के। अक्कुन दिम पूर्व वक्ता बाचस कि नमा गे नम्है रोड ही अर्रा अर्रा नम्है समाज ता दिम मन्नर, ई चीजन नमा गे घोखना रई। और अक्कुन इसन एम्है, निम्है, एम्है बुद्धिजीवी बगर रअनर, नीम दव दव नीम कत्थन नीम मेनके, और दव दव नीम घोखना ही नीम प्रयास ननके, और बहुत सुंदर कुना ई धर्मन और कर्मन नीम मइय्याँ तक परदआ गे कोशिश नना। इन्ना दुगो ख़न्न चिचकी रई धर्मेस, दव नलखन एरा गे, और मुई चिचकी रई, दव चीजन सुंघा गे, ना बाई चिचकी रई, नमा गे दव चीजन कछनखरआ गे। तो इन्ने सारा चीज रई, नमा गे इदिन अख़ना रई कि नाम ई तीनों रूप ती, चौथा रूप ती, विस्तार रूप ती तिंगकन, और आ चीजन नमा गे गौर ननके, और एन्ने नमा गे चलना ही नीम कोशिश ननके आयो बाबा भाई बहिन बगरो। इन्ना धर्म और करमन नीम मइय्याँ ही परदना ही प्रयास ननके। और बहुत निम्है मझी नू सुंदर सुंदर कत्था तेंगोर। औंगे एन छोटा सा बाचका में निम्है मझी नू और चीजन नीम और भजनन नीम गौर ननके और ई भजन एन्देर बाचा नीम जरूर मेन्ना ही प्रयास ननके। तो औंगे एंग्है कत्था बहुत ढेर रहचा, लेकिन ढेर रअनर और समय ही एरते हुए एन छोटा सा राजकुमार भइयोस शुरू साल एन बरचका रहचकन, आ डंडी दिम बरचका रहचकन, आ डंडी दिम और एन नबा लक्कदस, तो आ डंडी खद्दी राग नू हके।